मौलाना मुजीबुर रहमान जा बयान बुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। केतरी बेहतरीन मौसम है तो यकीन कयो जेके रोज़ा न रखन उहे हिन महीनन में बिस्मिल्लाह करे रखी ॾियनि, जेके आदि न आहिनि उहे बि रखनि। ऐं सिर्फ़ु ईअं बि न आहे त तव्हां जेको आहे स्टार्टिंग में अमूमन ईअं थींदो आहे, स्टार्टिंग में पहिरियों रमज़ान रोज़ो थियो न साईं तमामु वॾी मस्जिद भरियल आहे। हे तव्हां ॾिसिजो, मां त ॻाल्हि हिकिड़ी करे थो वञा, छो त मूंखे तजुर्बो आहे हिकिड़े क़िस्म जो, मूंखे 10-11 सालनि जो तजुर्बो आहे हिन फील्ड में जेको मां रहियो आहियां। त पहिरीं रमज़ान जीअं ईंदो न तमामु तव्हांखे फजर में माण्हू घणा नज़र ईंदा, पहिरें रोज़े में तमामु घणा माण्हू जेको आहे तव्हांखे नज़र ईंदा, पहिरें जुमे में तमामु घणी जेकी मस्जिद उहो भरियल नज़र ईंदी। पर जीअं जो रमज़ान जेको आहे न पंहिंजी इख़्तिताम ते पहुचंदो न, जीअं रमज़ान पंहिंजो टाइम पूरो कंदो वेंदो न, पोइ असां में बि जेका सुस्ती ईंदी वेंदी, सुस्ती ईंदी वेंदी। असां सम्झो ईअं था को पहिरियनि जेको आहे रोज़नि में अलाह ताला वॾो इनाम थो ॾिए, न मां भारत सो बिल्कुलु असांजी ग़लति फ़हमी आहे। जीअं पहिरें रोज़े में नेकी रखियल आहे, आख़िरी रोज़े में बि अलाह ताला ईअं ई इनाम रखियो आहे, अलाह ताला इहो ई इनाम जेको आहे रखियो आहे। ईअं न आहे त को रमज़ान अॻिते हले थो पोइ जेकी उनजी नेकी जेकी आहे ख़तमु, न न बिल्कुलु हे असांजी ग़लति फ़हमी आहे। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए पहिरियों जेको अशरो जेको आहे इन जे अंदरि अलाह ताला भरपूर रहमत रखी आहे। ॿिए अशरे में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अलाह ताला मग़फ़िरत रखी आहे। ऐं टे अशरे में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अलाह ताला निजात रखी आहे। छाजी निजात? साईं जनम का निजात, जनम का जेको आहे अलाह ताला आज़ादी। ऐं अहिड़ी तरह नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो रमज़ान जंहिं ॾींहुं पूरो थी वेंदो आहे अलाह ताला ऐलान कंदो आहे, अलाह ताला फ़रिश्तनि ॾाढो ऐलान कंदो आहे त हे फ़रिश्तो ॿुधायो अगरि को मज़दूर हुजे पंहिंजी मज़दूरी पूरी करे, पोइ हुनखे मज़दूरी कहिड़े टाइम ॾिनी वञे, त फ़रिश्ता चवंदा या अलाह उन टाइम ई मज़दूरी ॾिनी वञे। अच्छा उन टाइम ई? अलाह ताला फरमायो अच्छा उन टाइम ई? पोइ अलाह ताला फरमायो तव्हां गवाह रहिजो। फ़रिश्तनि खे अलाह ताला गवाह थो बणाए, कंहिंजे बारे में? तव्हांजे बारे में, मुंहिंजे बारे में। असां रोज़ा रखंदा न, असांजे बारे में अलाह ताला गवाह थो बणाए, हे फ़रिश्ता गवाह रहिजो इन बंदनि खे मां बिल्कुलु माफ़ु करे छॾियो, मां बिल्कुलु माफ़ु इन्हनि करे छॾियुमि, ऐं मां इन्हनि खां राज़ी थी वियुमि, तव्हां गवाह रहिजो, ऐं मां इन्हनि सां मोहबत थो कयां। हे फ़रिश्ता पोइ तव्हां बि इन्हनि सां मोहबत कयो। अलाह ताला फरमाए इहो ई जेको आहे उहो इनाम आहे, हे अलाह ताला इहो इनाम थो ॾिए। फ़रिश्ता ॾिसो न, असां जेकी बि नेकी कंदासीं न, नमाज़ पढ़ूं था न हिते, असांखे अमाल जेको आहे नमाज़ जो इनाम जेको आहे क़यामत ॾींहुं फ़रिश्ता ॾींदा, हे वठो। फ़रिश्ता असांजा ॾाढो बीहंदा त हे तव्हां नमाज़ पढ़ी हुई दुनिया जे अंदरि, हे नमाज़ जो इनाम वठो। मां हिते तिलावत कई आहे, फ़रिश्ता हुते तिलावत जो इनाम खणी बीठा हूंदा इस्तक़बाल लाइ, हे तव्हां वठो, हे तव्हां तिलावत कई हुई। मां साईं ज़िकिर कयो आहे, फ़रिश्ता मूंखे जेको आहे इनाम ॾाढो पेश कंदा। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो सभु नेकियुनि जो बदिलो जेको आहे केरु ॾींदा आहिनि? फ़रिश्ता ॾींदा आहिनि। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अहिड़ो हिकिड़ो अमल आहे जंहिंजो बदिलो फ़रिश्ता न ॾींदा आहिनि, जंहिंजो बदिलो अलाह ताला छा फरमायो? अलाह ताला फरमायो इन जो बदिलो मां ख़ुदि आहियां। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ख़बर आहे तव्हांखे उहो छा आहे? अलाह जे नबी फरमायो रोज़ा अथव, रोज़ा आहिनि। अलाह ताला छा फरमायो? अलाह ताला फरमायो इन रोज़नि जो बदिलो ख़ुदि मां अलाह पाण ई आहियां। हाणे साईं अलाह खां मुतालबो कयो, तव्हांखे क़यामत ॾींहुं जो अलाह फरमाए त ए मुंहिंजा बंदा माखां तूं का शइ घुर, हाणे माखां तूं मुतालबो कर कहिड़ी शइ जो जेको आहे तोखे घुरिजे। साईं अलाह ख़ुदि जेको आहे इहो सुवाल करे बंदे जे तरफ़ त कहिड़ी शइ जेको आहे तोखे ज़रूरत में आहे। हा साईं अलाह जेको इनाम ॾींदो त पंहिंजे शान जे मुताबिक़ ॾींदो न, अलाह ताला को इनाम ॾींदो पंहिंजे शान जे मुताबिक़ न। फ़रिश्ता पंहिंजे लेवल जे एतबार सां असांखे इनाम ॾींदा आहिनि, जेतिरी उनजी पंहिंजी ताक़त आहे। ऐं अलाह जेको काइनात, जेको आसमान जो बि मालिक, ज़मीन जो बि मालिक, क़यामत ॾींहुं अलाह ताला फरमाईंदो अच्छा रोज़ा रखी आहियो न, हाणे तोखे कहिड़ी शइ ज़रूरत में आहे? बसि असां चवंदासीं या अलाह जनम खां बचाए। साईं ईअं चवंदासीं न, या अलाह जनम खां बची वञो, या अलाह जन्नत में हिकिड़ो नंढो टुकड़ो खपे। असांजो मुतालबो छा आहे? इहो ई मुतालबो आहे। अलाह ताला छा फरमायो? अलाह ताला ठीकु आहे रोज़ा रखियो न, हलिया वञो जन्नत में, हलिया वञो, दाख़िल थियो वञी करे जन्नत में। हे शैतान हिकिड़ी पटी पढ़ाईंदो आहे, एतिरो वॾो ॾींहुं आहे, हे कीअं जेको असां एॾा 30 रोज़ा माण्हुनि खे वॾी जेके आहिनि तवील हिकिड़ी पटी नज़र ईंदी आहे, कीअं रखंदासीं 30 रोज़ा? मुश्किल आहे ॾाढो, नामुमकिन आहे। मूंखे त नथो लॻे जेको आहे 30 रोज़ा मां रखी सघंदुमि। हे कुझु बि न आहे, शैतान जो तमामु वॾे में वॾो धोखो आहे, तमामु वॾो।
साईं कलो को ॾींहुं गुज़री वियो, कलो को ॾींहुं गुज़री वियो न, रोज़ो न साईं, पहिरियों रोज़ो हुयो कलो को ॾींहुं। साईं इहो कलो को ॾींहुं अॼु बीठो आहे। हा साईं बीठो आहे, यानी मालूम थियो त वक़्तु जेको कंहिंजो बि इंतज़ारु न कंदो आहे, वक़्तु कंहिंजो बि इंतज़ारु न कंदो आहे। वक़्तु जेको आहे उहो तकलीफ़ वारो बि उहो गुज़री वेंदो आहे, ऐं वक़्तु जेको आहे उहो राहत वारो बि गुज़री वेंदो आहे। पर जेको तकलीफ़ वारे वक़्त में तव्हां जेकी नेकी कई आहे न, तव्हांजी नेकी लाज़िम थी वई। हा साईं, अल्लाह जी बारगाह में इहा नेकी जेकी आहे उहो नोट थी वई, ऐं इन जो इनाम जेको आहे तव्हांखे अल्लाह रब्बुल इज़्ज़त तमामु घणो ॾींदो। त मां वरतो थोरी ज़िंदगी आहे, इन ज़िंदगी खे जेको आहे न असां अल्लाह जे हुकुम वारो बणायूं।